हाँ। हाँ बाबू, मोर दोस्त मन कथे, "तैं बैंक के बेटा, बैंक के बेटा, तोर करा एको टका नहीं हे।" हाँ। ना रे बेटा रे, हमर कतका करजा मिलही, चल तो तोला बताहां, चल। चल, चल। चल बेटा, चल। चल बताहां, चल। चल बेटा, चल। चूल्हे में चिंगारी सर पे अच्छा। चल बेटा, आज तोला बताहां, चल। कतका बड़े डीह, चल। चल। चल बेटा, चल बताहां। ये सारा कोयटा कोन करे हे रे? ये हमर जमीन गा बाबू। हाँ, चल ऊपर में कर दे बेटा, चल। कोन करे हे रे सारा मन? ईंटा कोन करे हे मेर फँकाए हे? अरे हो। बेटा, वो दिखत हे न दे, वही हमन के डीह ए रे। एक गाड़ी ईंटा गिरवात रहूं, देख ओकरा। एक गाड़ी ईंटा गिरवाहां। कल दू कमरा के घर बना के ना, तोर बर बिहा करहां बेटा, वही कर रबे रे तैं। हाँ। हाँ गा बाबू। चल बेटा, चल, वही के जाबो, चल, चला। हाँ। हाँ बेटा, रुक तो, रुक तो। कोन ओ मेर दू झन खड़े हे ते मन रे? हाँ। चला तो आ, देखबो आ। चल तो। तुमन का करत हे करा गा? भाई, देखा नहीं, ईंटा कहाँ रहे? मोर ईंटा तुमन हाँ। का करत हे? तोर ईंटा हे। हाँ, मोर तो ईंटा हे। जमीन हे। ये मोर जमीन हे या मोर ईंटा हे, समझ गए? ये हमार जमीन हे। ये कैसे करथे ना, दे दो बेटा। हाँ। हमार जमीन हे, दे दे, ए, मोर जमीन हे, हाँ, मोर जमीन हे, ईंटा गिरवाहां, हाँ, समझ। हाँ। ये मन का होत हवय ला? लड़ाई होत हे कुछ लाग। चल तो मैं देखत हंव। आते हैं, मोर जमीन, समझ गए, मोर जमीन। ये मोर जमीन हे। समझ गए, हमारी ईंटा ये मोर जमीन हे, मोर जमीन हे, मोर जमीन हे, समझ गए। चल रे। जमीन हे। दादू। आयो रे माँ। रुका रे, रुका रे, पंच रे, रुका रे। कोन हे? हाँ। पंच रे, पंच रे, समझा रे। ले, ले, गुटिया दे, गुटिया। इसना लड़ाई होही त नहीं बने हरे भाई हो। समझा बात ला। त कैसे करी लाड़, बता तो। कछु मत करा, तुमन चला सरपंच जगह। सरपंच का लाड़ मैं तुमन ला न्याय देहां, मैं पंच हो, पंच, पंच। चल तो चल, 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 चल तो देखा था तोर खाता पर। चल तो मैं बोला। अरे बेटा, अरे बेटा। सरपंच, मैं सरपंच कर तुमन ला न्याय देहां, दे हो तुम। हाँ। चल, चल, देखा। अरे पंच लगा मेरा दे हो, चला तुम। का लाड़ो पंच। पंच मैं तो देखा तुमन कैसे सरपंच कर न्याय देहां, चला। ये सरपंच का? हाँ, ये सरपंच, सरपंच साहब। बैठा रे। देखा सरपंच साहब, एमन के का समस्या हे, एमन हाँ? लड़ाई हमर। अब बतावा, तोर में का समस्या हे? ये दे, इमन का अब लड़ाई हमर थे, एमन के समस्या ला हल कर देवा। का समस्या हे तुमन के, बतावा? देखन ला सरपंच साहब, ओकर मोर एक टेबरी में एक ठन जमीन हावय, तेमे एक गाड़ी ईंटा गिरवाए हंव, घर बनाहां कहिके। तेमे एह जाके वो जमीन हे मोरे, मोरे कहत हावय। मोर जमीन हे, मोर जमीन नहीं कहत का कहा? तोर कैसे जमीन रही हो? मोर जमीन समझ, मोर जमीन, मोर जमीन। सरपंच ला तो समझा रे, सरपंच ला, मोला तो नहीं समझा तुमन। महूं सरपंच, मोरो बात ला सुनिहा। हाँ, सुना। हाँ, हाँ, सुनत हन, लेवा कहा। सरपंच साहब, बड़ टाइम का मोर गोठ ला सुना। ले, तई चकादार कर। काय डिसमिल जमीन ते बतावा, देख के रजिस्टर में। हाँ। फागूलाल हे ना तोर नाम? हाँ, हाँ। तोर ओकरा 15 डिसमिल हावय जमीन। त ओ 15 डिसमिल जमीन हे त ला मोरे। हाँ। मोरे वा। मोरे। मोरे रे। त एमा त फागूलाल के नाम लिखा हे। कैसे तुमन के बतावा तो? हाँ सरपंच साहब, वो जमीन बढ़िया दिखात रहिस मोला, त एक गाड़ी ईंटा ल गिरवात रहे, वो जमीन मोर हो जाही कथे। हाँ। ना सरपंच साहब, वो मेर जमीन ह खुल्ला रहिसे, त मैं कांटा ल गिरवा दे। अब हमन का जानी लाड़ एक जमीन हे फागूलाल के कके। ता जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन ला हमन के नवा वीडियो अच्छा लगिस होही, अच्छा लगिस त लाइक जरूर से कर दिहा, चैनल ला सब्सक्राइब भी कर दिहा। ता दबा के लाइक करिहा, दबा के लाइक करिहा एकदम। मिलत हन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।